کولکاتہ پبلک انگلش اسکول کمرٹی کے سرجمی پہ وہ کام کر رہا ہے جو کبھی سر سید احمد خان نے علی گڑھ میں کیا تھا۔ واقع میں یہ اسکول ان بچوں کی آبیاری کر رہی ہے جو ابھی نومولود ہے۔ یہاں کے ٹیچرز حضرات بےحد کوشش کر رہے ہیں کہ ان کے بچے جو ہے وہ اعلیٰ تعلیم حاصل کریں اور ایک مقام حاصل کر کے اسکول کا نام روشن کریں۔ اس حوالے سے ہر سال اسکول میں کوئی نہ کوئی پروگرام ہوتا رہتا ہے۔ اس بار اسکول کے ڈائریکٹر اصغر علی اور پرنسپل نوشابہ صاحبہ نے اس اسکول میں ایک کارنیول پروگرام شروع کیا، آرٹ اینڈ کرافٹ اور فوڈ فیسٹیول کا، جہاں لوگوں نے بڑھ چڑھ کر حصہ لیا۔ نہ صرف اسٹوڈنٹس بلکہ گارجن حضرات نے بھی اپنی شرکت درج کرائی اور یہ جتانے کی کوشش کی کہ وہ ان پروگرام سے کتنے خوش ہیں۔ اس پروگرام میں بچے جوک در جوک شریک ہوئے۔ یہاں جو مہمان آئے تھے انہوں نے اپنی پرمغز تقریر کی اور کہا کہ اس اسکول نے جو کام انجام دیا ہے وہ واقع پورے ہندوستان کے لیے ایک مثال ہے۔ آئیے ہم سنتے ہیں کہ اسکول کے ڈائریکٹر جناب اصغر علی اور ہمارے سوشل ایکٹیوسٹ جناب حفیظ الرحمان صاحب نے کیا کچھ اسکول کے حوالے سے کہا۔ اس موقع پر تقریباً 350 بچوں کو اسناد دیے گئے، انعام و اکرام سے نوازے گئے۔ یہاں کئی ایک کمپٹیشن ہوئے جیسے کوئز کمپٹیشن اور ڈرائنگ کمپٹیشن، اس کے علاوہ بھی کئی پروگرام یہاں پہ کرائے گئے۔ بچوں نے دل جمعی کے ساتھ اس میں حصہ لیا اور اس پروگرام کو کامیاب بنایا۔ نوشابہ پروین نے اپنی اسکول کے حوالے سے ان بچوں کے بارے میں، ان کے فیوچر کے بارے میں کیا کچھ کہا، آئیے ہم انہی کے زبانی سنتے ہیں۔ 17 نومبر کو فوڈ فیسٹیول کا بھی انتظام کیا گیا ہے۔ یہ انتظام ان بچوں کے نے کیا ہے جو اس اسکول کے طالب علم ہیں۔ یہاں پہ وہ ایک سے ایک پکوان بنا کر لذیذ کھانے لوگوں کو چکھائیں گے اور دکھائیں گے کہ ہم فن کے معاملے میں، ہنر کے معاملے میں کتنا آگے ہے۔ لہٰذا تمام علاقے کے لوگوں سے درخواست ہے کہ وہ اس پروگرام میں حصہ لے کر اس پروگرام کو کامیاب بنائیں اور اسکول کے ٹیچرز، پرنسپل اور ڈائریکٹر کے ہمت افزائی کریں، ان کا حوصلہ کو بڑھائیں۔ آج کا کارنیوال جو ہے یہ ہر سال نومبر مہینے میں ہوتا ہے۔ سال بھر بچوں کو ایکٹیویٹیز کرایا جاتا ہے ڈرائنگ کلاس کے دوران، اور ہمارے جو گروپ اور کلب ایکٹیویٹیز ہیں آج ان کا ریپرزنٹیشن کا ڈے ہے۔ ہر سال اینول ایگزام کے ٹائم میں بچے کا اکیڈمک ایگزام ہوتا ہے، اور یہ کارنیوال اور ایگزیبیشن کے دوارا ہم لوگ سال بھر بچوں کو جو سکھاتے ہیں اس کا ایک ایگزام، اور اس ایگزام کا رزلٹ آج ہی نکلتا ہے۔ اس رزلٹ کا اناؤنسمنٹ ہم لوگ ایسے کرتے ہیں کہ جس کا سب سے زیادہ سیل ہو پروڈکٹ بنایا ہوا، اور سب سے زیادہ کاسٹ میں بکے، مارجن اس پہ رہے۔ یہ بچوں کا ایگزیبیشن کا سیل بھی ہے، کیونکہ یہ سارے پروڈکٹ جو ہے سیل آؤٹ ہو جاتے ہیں، اسٹاک آؤٹ۔ آج الحمدللہ ہم لوگ کا 99% جو ہے آئٹم سیل آؤٹ ہے، اور بچوں کا اور ٹیچنگ اسٹاف، نان ٹیچنگ اسٹاف کا جو محنت ہے وہ رنگ لایا ہے الحمدللہ۔ کا کارنیوال ہر سال کچھ نہ کچھ تھیم رہتا ہے۔ اس سال کا ہم لوگ کا تھیم ہے ریڈیوس، ری یوز اور ریسائکل۔ ریڈیوس کا مطلب ہم لوگوں نے بہت ساری چیزوں کو لامحدود استعمال کرنا شروع کیا۔ پہلے لوگ کپڑا پہنتے تھے، ایک کپڑا 2 کپڑا ہوتا تھا۔ ابھی جو ہے کپڑا ہر ایک فیسٹیول کے لیے، ہر ایک پروگرام کے لیے خریدا جاتا ہے، لیکن جب وہ کپڑا ویسٹ ہو رہا ہے تو اس کے بارے میں کوئی نہیں سوچ رہا ہے وہ کپڑا کہاں جائے گا۔ پلاسٹک بوٹل ہے، بہت سارے گاربیج ایسے ہیں جس کا جو ہے کہیں نہ کہیں غلط استعمال ہو رہا ہے، زمین پولیوٹیڈ ہو رہا ہے، پانی پولیوٹیڈ ہو رہا ہے، ایئر پولیوٹیڈ ہو رہا ہے۔ تو آج کا تھیم ہم لوگ کا ہے ریڈیوس، اس کے بعد ہے آپ کا ری یوز۔ ہاں، تو جیسے کپڑے بچ جاتے ہیں، کپڑے کو کیا یوز کیا جاتا ہے اس کو لے کے ہم لوگوں نے بہت سارا کام کیا۔ دوسرے بات ہے جو ٹیلر ہوتے ہیں ان کے پاس جو کٹنگ کپڑا ہوتا ہے اس کا ری یوز ہے، وہ تھیم تھا اس بار۔ پلاسٹک بوٹل تو ہم لوگ کا ہر سال رہتا ہے، اور مٹی کا برتن۔ دوسری بات ہے کہ پینٹنگ اور جو آرٹ اینڈ کرافٹ کا ایگزیبیشن ہے وہ آپ دیکھ سکتے ہیں، سارے اسکول کے سارے بچوں نے ڈیکوریٹ کیا پورے اسکول کو۔ تو یہ الحمدللہ ایک آج جو ہے رزلٹ نظر آ رہا ہے سبوں کو، جتنا خوبصورت ہمارا اسکول کا بلڈنگ سجایا گیا ہے، اور کہیں نہ کہیں یہ چیز فیوچر میں جا کے کمرشیل بینیفیشیل ہو، کیونکہ بچوں کے اندر بزنس کرنے کا بھاونا آج گرو کیا گیا۔
सारे गार्जियंस को और सारे बच्चों को हम लोगों ने कूपन दिया है जो फ्री ऑफ कॉस्ट है, और उसके द्वारा जितने भी फूड यहाँ पे आएंगे गार्जियन के द्वारा बनाए गए हैं, बच्चे भी बनाए, हमारे टीचिंग स्टाफ, नॉन टीचिंग स्टाफ, सभी इस प्रोग्राम में कंट्रीब्यूशन है 100%। तो उस फूड को वो लोग परचेज नहीं करके कूपन के द्वारा खाएंगे। और इस साल हम लोग का 100 से अबव स्टॉल लगेगा और आइटम हम लोग का 75 हो रहा है, जिसमें से बहुत सारा आइटम ऐसा है जो न्यू है, फर्स्ट टाइम वो चखेंगे गार्जियन। इसी का नाम फूड फेस्टिवल। खाना तो हम लोग सभी लोग खाते हैं, डेली का जो बेस रहता है, दाल चावल रोटी सब्जी या सालन या आपका गोश्त मछली आइटम, लेकिन इसके बावजूद बहुत सारे ऐसे स्वीट डिश है, बहुत सारे बेवरेज है, स्मूदी है, जिसके बारे में हम लोगों ने नाम तक नहीं किया। कल ये सब नाम आप लोग सुनेंगे और देखेंगे इंशाल्लाह। नहीं, हैदराबादी बिरयानी भी है, लखनवी भी है, अफ़गानी कबाब भी है। अब सब कुछ आज बता देंगे तो कल का क्लाइमेक्स ख़त्म हो जाएगा। कल आइए इंशाल्लाह, आप लोगों से मुलाकात होगी और कल भी बहुत अच्छा उम्दा प्रोग्राम है। थैंक यू। Class 5A, getting second position Sufyan Azhar, Class 2B from Greenhouse, and third position Tasneem Nag, Class 5B from Greenhouse. Nurjahan getting first position Sufyan Azhar. इंग्लिश कोलकाता पब्लिक इंग्लिश स्कूल, आज आप लोगों ने जो कार्निवल किया इसके हवाले से क्या कहना चाहेंगे और किस तरह से रेस्पॉन्स मिला? जी, सबसे पहली बात यह है कि मैं न्यूज़ डेस्क और हमारे जितने करीबी चैनल वाले हैं तमाम लोगों का शुक्रिया अदा इसलिए करना चाहूँगा कि सोशल मीडिया के ज़माने में अब तक जो काम बड़ी से बड़ी काम हुई है, लेकिन वो काम को एक्सप्लोर नहीं किया जा सकता था। आज सोशल मीडिया आप के ज़रिया और आप लोगों के चैनल के मार्फत जो हमारे कामों को जितनी आसानी होगी एक्सप्लोर करने में, ये आपने भी देखा होगा और हमने भी जानते हैं कि सोशल मीडिया जो है कितना अहम रोल अदा करता है। लेकिन सबसे पहली बात है कि काम किसी की अगर हौसला अफजाई नहीं की जाए तो वहाँ काम करने वालों के दिल टूट जाती है और काम नहीं कर पाता। लिहाजा मैं समझता हूँ कि आज जो हमारे टीम में जितनी उस्तानियाँ हैं, जितनी टीचर्स हैं और मेल टीचर्स भी हैं, तो इन तमाम लोगों ने एक यूनिटी की तरह एक होकर के, यानी बहुत सारे टीचर हैं जो कभी अपने आप को सेल्फ आइडेंटिफाई नहीं करके कोलकाता पब्लिक इंग्लिश स्कूल की आइडेंटिफाई करने की कोशिश करती हैं, इसलिए हम लोग कामयाब हैं। बस तमाम चीज़ों का एक ही है मौजू कि यूनिटी जो है, आज जो काम आपने देखा है, जो कार्निवाल देखा है, जो आर्ट एंड क्राफ्ट एग्जीबिशन का माहौल देखा है, बस ये तमाम चीज़ें यूनिटी पर ही मुकर्रर है। खास तौर से सर स्टूडेंट को इस तरह का प्लेटफार्म देने का मकसद क्या रहा? देखिए, सबसे पहली बात है कि आज से अगर हम 40 साल या 50 साल पहले चले जाएं तो ये शेर आम था कि उम्र गुजरी है यहाँ दफ्तरों की चक्कर में, हम तो डिग्रियाँ लेकर भी बेकार रहें। तो इसलिए आज का ज़माना जो है, जो करेगा वो ही रहेगा। तो एजुकेशन के साथ साथ स्किल डेवलपमेंट का होना बहुत ज़रूरी है और यही नतीजा है कि हम लोगों ने बच्चों को एक नेसेसरी क्लास रखा है स्किल डेवलपमेंट के लिए, और हमेशा वीक में 2 दिन वो क्लासें होती हैं और जो बच्चे साल भर अपने आप को तैयार करते हैं उसका एग्जीबिशन 1 साल के बाद लगता है। आज जो सर स्टॉल लगाया है उसमें कितने बच्चों ने पार्टिसिपेट किया? खास तौर पे हमने देखा कि लड़कियों की तादाद बहुत ज़्यादा है। लगभग 150 आइटम्स थे बच्चों का और 150 आइटम हर बच्चों ने 20-30 करके तैयार किया था। 150 आइटम का मतलब है कि बच्चों ने 150 आइटम इस तरह का तैयार किया। और आपने देखा होगा कि यहाँ तो सब सेल आउट हो गए, सोल्ड हो गए। यहाँ पर कार्निवाल में कहीं हमारी तस्वीर लगी होगी कि बच्चों ने क्या क्या बना करके रखा है। एकदम यूजलेस चीज़ को कैसे यूज किया जाए, और जिसको आम जुबान में हम लोग दस्तकारी के काम कहते थे, ये दस्तकारी के काम है और फन है, हुनर है। इस ख़राब से ख़राब चीज़ को इस तरह से संवारा जाए कि मार्केट में उसकी कीमत लगे, और वही हुनर आज बच्चों ने दिखलाया है।
सर एज ए गेस्ट आज जो आप यहाँ पे आइसो पकड़ लीजिए, एज ए गेस्ट सर आप कोलकाता पब्लिक इंग्लिश स्कूल में आए और आपने देखा कि बच्चों ने किस तरह से अपने हुनर और फन का प्रोग्राम करके लोगों को दिखलाया है कि हम क्या कुछ कर सकते हैं। अगर आप उन बच्चों को कोई मैसेज देना चाहेंगे तो क्या कहेंगे? अरे जनाब, हम तो ये कहेंगे कि हासिदों होशियार हो जाओ, तुम लाख हसद करो, ये ज़मीन आफताब बनकर चमकेगा, ये इतना रोशनी फैलाएगा कि दुनिया देखेगी आपकी सरपरस्ती में और इनकी अहलिया नौशाबा साहिबा जो प्रिंसिपल हैं उनकी सरपरस्ती में। इनके फादर इन लॉ ने मुझसे अलग से एक बात कही थी बरसों पहले, तो मैंने बच्ची को ब्याहने से पहले इस लड़के को ऑब्ज़र्व किया। इसके बाद बहुत डिग्रियां नहीं हैं, मगर इसके अंदर में कौम मिल्लत को आगे बढ़ाने का एक जज्बा है। इसलिए बेटी भाई वो देख रहा हूँ इस 10-15 साल के अंदर में ये जवां साल अपनी तक परेशान है, लेकिन ये है कि कौम मिल्लत तरक्की करे। और इसका देखा मैंने नुमाइंदा कि ये बच्चों के लिए, स्कूल के लिए, स्कूल की टीचर्स के लिए, सब के लिए ये ईद का दिन है। सब बन सवर के मुनहमिक हैं और हफ्तों से तैयारी रही होगी। और बच्चों ने सामान भी जो डिस्प्ले किया, इन्होंने कहा कि जो किसी काम की चीज़ नहीं थी, अब वो साहब आइसक्रीम का डंडा जो है जो फेंक देते हैं उससे कोई चीज़ बन जाए, कोई कप जो है जो हम फेंक देते हैं उस पर डिज़ाइन करके बेच दिया। और एक काश्तकारी का देखा, एक 5 रुपये में बेचा है जिसमें 200 रुपये की मेहनत होगी। वो मेयर साहब, डिप्टी मेयर साहब जो वो उन्होंने ख़रीदा उसको। मैंने भी 3-4 चीज़ें ली, उसमें साहब मेहंदी थी और इसके लिए औरतों के लिए पेंट था। कहा भाई ये ऑर्गेनिक है, इसके साइड इफ़ेक्ट्स नहीं हैं, इसको लगा करके वज़ू किया। मैंने ख़रीदा है और बच्चों के लिए सामान मैंने 3-4 ख़रीदा है। इतना जज्बा इन लोगों की सरपरस्ती में कि ये हम तो समझते हैं इतनी बड़ी बुनियाद पड़ी है कि हम चैलेंज करते हैं कि 20 साल के अंदर में ये 3 डिवीज़न है ना, एक यहाँ पे है, एक बराबर में है और एक और जगह एक स्कूल चल रहा है किराए में। आने वाले 20 में कमरहट्टी नहीं बंगाल देखेगा कि चाहे कहाँ तरक्की करेगी। तालीम जो है ये समझिए कि सबसे बड़ी खिदमत है। जहाँ ये कहते हैं दूसरों की खिदमत करो, वहाँ आज के दौर में ये तालीम ये है। आज यहूदियों के कब्ज़े में हम हर तरह से हैं, चाहे व्हाट्सएप है, चाहे गूगल्स है। जब 1948 में इसराइल बन रहा था अंग्रेज़ों के फरेब की वजह कर से नाजायज़, तो उसमें सबसे बड़ा जो उनका सिनेगॉग जो हेड था उससे कहा गया कि बोलिए हम सबसे बड़ा अपना बनाते हैं अपना मंदिर सिनेगॉग। तो कहा नहीं नहीं नहीं, उसकी बिल्कुल ज़रूरत नहीं है, सब पैसे दे दो और जिस हद तक हो सके तालीम पे खर्च करो। आज ये थोड़ी सी आबादी दुनिया भर में 1 करोड़ की आबादी है, ज़्यादा से ज़्यादा 2 करोड़ की आबादी है पूरी दुनिया की यहूदियों की। और आप आज हमारे सर पे नाच रहा क्यों? तालीम पे भी हो रही है बातें। और उस यही नहीं, आजकल जो इशारा भी आपने दिया असगर अली ने कि टेक्निकल जिस हद तक एक्सपर्टाइज होगी उसी तरह से हम रिकॉग्नाइज होंगे। अब डिग्रियों की कदर नहीं रह गई है, अब जो है आप कितने एक्सपर्ट हैं। इसलिए इन सारे बच्चे जिन लोगों ने डिस्प्ले किया वो न सिर्फ तारीख के मुस्तहक हैं बल्कि उनकी हौसला अफजाई होनी चाहिए हर तरह से। और ये पूरा मोहल्ला आप देखिए बिजलियों से, और एक हज़ारों हज़ार औरतें और मोहल्ले के लोग यहाँ पूरी तरह से घूम रहे हैं। इतना उनको जज्बा मिल रहा है। क्या ये मैसेज सिर्फ यहीं तक रहेगा? ये पूरे हिंदुस्तान में पहुँचेगा कि किस तरह से हम अपने जहन साजी कर सकते हैं, माइंड को किस तरह से इनोवेटिव आइडियाज़ के साथ एक्सप्लोर कर सकते हैं। गार्जियन हजरात को क्या मैसेज देंगे इस प्लेटफॉर्म पे? गार्जियन हजरात सिर्फ स्कूल में भेज करके बच्चों को जान छुड़ाने वाली सोच न रखें, उनको भी पढ़ना होगा। आप कहते हैं ना बच्चियां वहाँ बिहाई जाएं जहाँ तालीम हो, इसलिए बच्चियों को, बच्चों के गार्जियंस को भी पढ़ना होगा
تعلیم حاصل کرنی ہوگی اور گھر پہ آ جانے کے بعد انہیں ہیلدی مائنڈ دیں، ان خود پڑھیں اور انہیں پڑھنے کا اچھا ایٹماسفیئر دیں، ہائیجینک اور کلیئر، اور غلط تعلیم نہیں بلکہ بہتر تعلیم اس سینسٹیو دور میں جہاں سوشل میڈیا بہت ڈائیورسیفائڈ ہے وہاں ان کو کونسائز اور پریسائز ان کو تعلیم دینا ہوگا اور لینا بھی ہوگا تاکہ بچہ اچھا تعلیم حاصل کرے۔ کولکاتہ پبلک انگلش اسکول کے ڈائریکٹر اور پرنسپل کو آپ کیا میسج دیں گے کہ وہ بچوں کو کس طرح تیار کریں کہ آگے فیوچر میں وہ کوئی مقام حاصل کر کے اسکول کا نام روشن کریں؟ بھائی یہ مقام تو حاصل کرتے رہیں گے، ان کو ہم یہ کہیں گے کہ آپ گورنمنٹ کو انفلوئنس کیجئے، جو ہماری الگ سے بھی بات ہوئی، مترا صاحب نہیں آئے ورنہ ہم مائک پہ بولنے والے تھے، اتنی خوبصورتی سے ان کی خوبصورت تصویر ٹانگی ہوئی ہے، آپ نہیں آئے، اور مہینوں پہلے ضرور انہوں نے اپوائنٹمنٹ لیا ہوگا۔ بڑے دل والے آدمی ہیں، میں کہوں گا کہ وہ اچھا ان کا اثر ہے کمر ہٹی میں، گورنمنٹ کو یہ اپروچ کریں اور گورنمنٹ اسپانسرڈ جو ہے کم سے کم 25 بیگھا زمین ملے جہاں بڑے ڈائیورسیفائڈ انسٹیٹیوشن کھل سکتے ہیں۔ ان لوگوں کے پاس وہ کلیجہ ہے، ہمت ہے، حوصلہ ہے، پھر ہم لوگ سب مل کے اس کو اور ترقی دیں گے، اور یہ ڈائیورسیفائڈ ایجوکیشنل انسٹیٹیوشنز کو کھولنے کے لیے ہم ان سے درخواست کریں گے اور حوصلہ دیں گے۔ بہت بہت شکریہ سر۔